रायगढ़ जिला के ग्राम केंसरा में छत्तीसगढ़िया ओलंपिक खेल जोन स्तरीय खेल के आगाज में आसपास क्षेत्र के आठ ग्राम पंचायत के जनता ग्रामीण मन शामिल होकर के खेल के प्रति उत्साहित नजर घलव आइन हे, जहां 3 दिवसीय ग्रामीण छत्तीसगढ़िया खेल के 14 प्रकार के खेल ला समावेश करके छत्तीसगढ़ पारंपरिक खेल ला आयोजन कर खो-खो, कबड्डी, लंगड़ दौड़, रस्साकशी, भौंरा बांटी, अन्य खेल में महिला, पुरुष, छोटे बड़े हर वर्ग के ग्रामीण खिलाड़ी मन भाग लेकर के खेल के प्रति म चार चांद बिखेरिन हे। जहां रायगढ़ के पुसौर क्षेत्र के ग्राम केंसरा में छत्तीसगढ़िया खेल के प्रति म जन मन में खेल के प्रति ऊर्जा भर के उभरे हे, जहां महिला पुरुष जम्मो झन के योगदान ह भरपूर खेल मैदान में देखे बर मिले हे, जहां छत्तीसगढ़िया सरकार के प्रति म खिलाड़ी मान्य व्यक्ति घलव सरकार के पहल ला जनहित में सार्थक घलव बताइन हे। विलुप्त के कगार में छत्तीसगढ़िया खेल ला खेल जगत में रौनकता बन के उभरे हे, जहां आठ ग्राम पंचायत क्षेत्र के ग्रामीण शामिल होकर के खेल में ऊर्जा भर के अपन-अपन भूमिका ला घलव अदा करिन हे। 3 दिवसीय खेल आयोजन के आगाज ला गति देहे बर राजीव मितान क्लब, सरपंच, सचिव, गुरुजन, खिलाड़ी, शिक्षक, शिक्षिका के भूमिका हर प्रासिद्ध बने रिहिस हे, जहां आनी बानी के छत्तीसगढ़िया खेल ला खेल के ग्रामीण मन, खिलाड़ी मन गदगद घलव नजर आइन हे। छत्तीसगढ़िया खेल ला जनहित में उजागर करे के खातिर म जन मन में जनप्रतिनिधि सरकार के प्रति म आभार घलव जताइन हे। भाई बहन हे, ओमन बढ़ चढ़ के हिस्सा लेत हे। बहुत खुशी के बात हे हमर बर। आयोजन के बारे में बताओ कि आज आयोजन के प्रति में कैसे लगत हे कि जो गांव स्तर में ओलंपिक खेल के आगाज हर लिस हे, बताओ। एहर आगाज काफ़ी बढ़िया तरीके से होइस हे। मैं धन्यवाद दिहूँ अपन के शासन प्रशासन के, जोन हर कि ये हमर छत्तीसगढ़ के जोन विलुप्त होत रहिस खेल ला, वो पुनः जागृत करे के प्रयास हमर प्रशासन हर करे हे। एकर सेती मैं अपन के पूरा आयोजन समिति ले, ग्राम ले, मैं शासन प्रशासन ला बहुत उत्साहवर्धन के साथ खेलत हे। और जो ये हमर खेल चलत हे अभी, छत्तीसगढ़िया ओलंपिक खेल, एमा फुगड़ी होइस, खो होइस, अउ संखोली खेल होइस। महिला मन बहुत खुशी के साथ घर से अपन काम बुता ला बरोबर करके घर ले निकल के आत हे अउ एकरा शाम तक अपन टाइम ला देत हे। और भारी सुंदर से प्रदर्शनी करके ओमन खेलत हे अउ एकदम उत्साहवर्धन के साथ ओमन अपन आप ला आगे बढ़ाए के कोशिश करत हे खेल के माध्यम से। का का खेल यहाँ खेला जात हे महिला मन के द्वारा में ज्यादा करके? महिला मन के द्वारा जितना 14 ठो खेल हे, एमा सब खेल ला बराबर खेलत हे। हाँ, हाँ। जेमा जेमा, जहाँ जहाँ, जो जो पंचायत से संभव हो पात हे, दीदी मन उतर के खेलत हे खेल ला। खेल के प्रति में आप महिला मन ला कतना अनुभव लगत हे, कतना बड़े ये लागत हे, बतावा। खेल के प्रति एमा महिला मन ला बहुत सारा अनुभव होत हे। बचपन में सब खेल ला खेलिन हे और या नी खेल पाइन हे, तेला आज ये खेल के माध्यम से, ये छत्तीसगढ़िया ओलंपिक खेल के माध्यम से महिला मन अपन जिंदगी ला दोबारा से बचपना ला जियत हे खेल के माध्यम से। ठीक, बहुत बढ़िया। आप अपना परिचय बतावा। मैं ग्राम पंचायत केंसरा के आश्रित ग्राम मुख्यमंत्री जी के धन्यवाद ज्ञापित करत हन कि ओमन हमर ग्रामीण क्षेत्र में खेल के स्पर्धा जो पारंपरिक प्रतियोगिता पहले होते आत रहिस, अभी विलुप्त के कगार में रहिस, ओला निखारे के प्रयास करिन, ओकर बर हमन तहे दिल से उनके धन्यवाद ज्ञापित करत हन। और ये जो खेल रखिन हे, तीन स्तर में रखिन हे, एक 18 वर्ष से कम और दूसरा 18 से 40 के रखिन हे और तीसरा स्तर जो है वो 40 से ऊपर है। और ये खेल स्पर्धा में सबसे ज़्यादा उत्साह जो देखे बर हमला मिलत हे, वो हर हे 18 से 40 आयु वर्ग में। ये महिला वर्ग जो घर चार दीवारी में अपने आप ला बंद करके रखे रहिन, जो बाहर निकल नहीं पात रहिन, वो मन आज स्वतंत्र रूप से आ करके ग्राउंड में स्वतंत्र होकर खेलत हैं और ओमन के अंदर में जो प्रतिस्पर्धा के एक भावना है, खेल के प्रति जो उनकी भावना है, ओला वो उजागर करत हैं। के संबंध में माननीय मुख्यमंत्री जी के जो योजना है, राजीव मितान क्लब योजना के माध्यम से जोन ग्रामीण स्तर के प्रतिभा ला निखारे बर माननीय मुख्यमंत्री जी जो योजना ला लेके आइन हे, ओकर मूर्त रूप ला वास्तव में अब देखे बर मिलत हे कि योजना हर कतुक बढ़िया हे अउ कतुक अच्छा से एकर क्रियान्वयन होत हे। घर के चार दीवारी ले महिला मन ला बाहर निकाले बर, ओकर खेल प्रतिभा ला निखारे बर, जतकी ज़्यादा से ज़्यादा महिला मन ला आगे लाने बर माननीय मुख्यमंत्री जी के जोन योजना है राजीव युवा मितान क्लब के तत्वावधान में, जोन 14 प्रकार के पारंपरिक खेल मन ला पारंपरिक खेल मन ला जोन आयोजन में शामिल करिन हे, वो बहुत ही बढ़िया हे। और इमे महिला, पुरुष, उम्र के कोई बाध्यता नहीं है। तीन कैटेगरी में बांटे गिस हे, 0 से 18, 18 ले 40, 40 ले ऊपर। हाँ, ओकर बर बहुत बहुत धन्यवाद। और एकर वजह से महिला मन ला घर के चार दीवारी ले निकल के मैदान में अपन प्रतिभा दिखाए के मौका जोन मिलिस हे, ओहर बहुत ही सराहनीय पहल हे। और सब लोग लइका जवान ले लेके बुढ़वा तक जोन मैदान में अपन खेल प्रतिभा ला दिखात हैं, ओकर बर सब बधाई के पात्र हैं। धन्यवाद।